अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सीरियल सुजाग न्यूज़ वन नहीं आया वज़ीर उनड़ डेई शहर मां ख़बर शामिल कयूं था। अल्लाह बख्श जरवार जी डेई टंडो बागो डिगड़ी रोड जी मुरमत ऐं 30 सालनि दौरान मंज़ूर थियल टेंडर जी जांच लाइ रोड एक्शन कमेटी पारां ऐलानियल बुख हड़ताल जे सिलसिले में अॼु छरवो सिम नाले ते इलामती बुख हड़ताल कई वई, जिते रोड एक्शन कमेटी जा अॻुवाणनि महराण दर्स मोहम्मद यूसुफ रुस्तमानी, मुर्तदा जमाली, मुर्तदा शाम अली, मोहम्मद जमाली उस जमाली, रज़ाक, सोहराब अली खान, गुलहसन खोसो ऐं ॿियनि अॻुवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पीएस तलार ऐं पीएस टंडो बागो जे तकनि मां लंघंदड़ हिकु वॾो मेन रोड जेको ॿिनि डिवीज़न जे केतिरनि शहरनि ऐं ॻोठनि खे ॻंढींदड़ ऐं इन इलाइक़े जी मुआशी तरक़ीअ जो अहम ज़रियो आहे। हीउ अहम रोड गुज़िरियल 30 साल खां तबाह हाल बणियल आहे, जंहिंजा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते 3 टेंडर थी चुका आहिनि, पर सरज़मीन ते कमु थियण बदिरां उहे किरोड़ी रुपया हड़प थी चुका आहिनि, जंहिं लाइ हितां जो आम रोड एक्शन कमेटी जी अॻुवाणी में सरापा एहतिजाज आहे। पर करप्शन जे वर चढ़ियल निज़ाम जा कामोरा तोड़े चूंडियल नुमाइंदा को ध्यान न पिया ॾियनि। हिननि इल्ज़ाम हयो त असांजा MP MLA असांजे घुर खे जाइज़ सम्झी असांजो साथ ॾियण बजाए असांखे हिसाइण लाइ साज़िशूं करे रहिया आहिनि ऐं असांजे जदोजहद खे नाकाम बनाइण जी भरपूर कोशिश करे रहिया आहिनि। हिननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, सिंध हाई कोर्ट ऐं आला अमलदारनि खां मुतालबो कयो आहे त हिन करप्शन जो सुमोटो एक्शन वठी जांच कई वञे ऐं करप्शन कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त कानूनी क़दम खयां वञनि। सुजाग न्यूज़ वन में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सुजाग न्यूज़ वन।